मुहूर्तस्तु आजन्या ओम केशवाय स्वाहा ओम नारायणाय स्वाहा ओम माधवाय स्वाहा ओम गोविंदा विष्णु सोमनावामना विष्णुमाधुर्येश पद्मनाभनामोदनासंगर्षण वासुदेवामद्युमनानन्दधा पुरुषोत्तमाधोक्षिजानारसिंहाजनार्दना उपेन्द्र हरे श्रीकृष्णाय नमः उत्तिष्ठन्तो बलिष्याजाः एते भूमिबालकाः एतेषां विरोधः ब्रह्मकर्मसमारभे ॐ भूं भुवः ॐ शिवः ॐ महा ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यं ॐ तत्सवितुर्यं भर्गोदेवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् मा भूज्योतिर्सोमकं ब्रह्मभूद्भवस्तु मरो मम उपात्तदुदीक्षेत्वारा श्रीगणेश्वरवीत्यर्थं स्वाभ्यां सुरे स्वामिने मुहूर्ते श्रीमहाविष्णुवराज्ञा प्रवक्तमात्याद्य ब्रह्मः द्वितीयपरार्धे श्वेतवराहकल्पे वैवस्पदमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखण्डे अस्मिन् वर्तमानव्यवहारे शाम्रमाणेन श्रीक्रोधिनामसंवत्सरे दक्षिणायने शरदस्यां वासरः गुरुवासरे शुभनक्षत्रे शुभयोगे शुभकर्मयावगुणविशेषः विशिष्टायां सुरतिजमरीमां परं सुरोधवश्च मायास्य चतुष्पाणाधेष्टा धर्मत्रेदवेदस्य कुटुम्बस्य अत्यन्तमहिमान्वितासित्यर्थं देवानस्येष्टा धर्मत्रेदवेदस्य कुटुम्बस्य धनामस्य परिवारस्य क्षमस्थैर्य धैर्य विजयामय आयुनादो ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं परिपूर्ण आरोग्यदासित्यर्थं अस्मिन् ग्रामे चितानां तात्विकानुनामेषु मा व्यासेश्वरस्वामी देवता उद्दिश्य श्री मा व्यासेश्वरस्वामी देवता प्रीत्यर्थं अष्टोत्तर शतनामावली पूजां करिष्ये रसादानं करिष्ये कलशमुखे विष्णोगणचैरुद्रसमाजिताः मूले तत्र स्थितो ब्रह्म मध्ये मातृगा दुःखाः वृक्षौजागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरः ऋग्वेदो यजुर्वेदः सामवेदो अथर्वणः अङ्गैत्रेताः सर्वे कलशापसमानिताः गङ्गे पुने चैव गोदावरी नर्मदे सिन्धुकावेरि जलेऽस्मिन् सत्यं कुर्वायान्तु श्री मा व्यासेश्वरस्वामी देवता पूजार्थं ऋदिक्षेकारकाः कलशोदकेन पूजाद्रव्याणि च प्रोक्ष्य देवम् आत्मानं च प्रोक्ष्य श्री मा व्यासेश्वरस्वामिने नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नखचितसिंहासनोपयामि नवरत्नखचितसिंहासनोपयामि पादयोः वाद्यं समर्पयामि हस्तयोः वाद्यं समर्पयामि मुखे आचमनोपयामि नव्याङ्गापोष्टाभिर्भोष्णाबुद्धे तथा हेरणाय शिक्षसे युवावस्यवतमोहर्षः तस्य भाजेतेन उशतीर्व मातरः तस्मारङ्गमामो यस्य क्षयाय जन्मदा आपो जनयता जनः ॐ नमस्ते अस्तु भगवन्नं विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः आपोष्टाभिर्भोष्णाबुद्धेदानः हेरणाय शिक्षसे युवावस्यवतमहि वस्त्रार्थं पुष्पं समर्पयामि ओम विद्योपवेदं बलं पवित्रं प्रजापते सर्वमनस्तादु आयुष्यवृद्धिकृतं विद्योपवेदं बलमस्तु तेजः उमा व्यासेश्वरस्वामिने नमः विद्योपवेदार्थम् ईश्वरीयं सर्वभूतानां तां योगोपेद्यं श्री उमा व्यासेश्वरस्वामिने नमः दिव्यश्री चन्दनं समर्पयामि कायनेत्रे पदायने दूर्वागमपुष्पिणीः अदास्य पुण्डरीकानि समुद्रं च गृहामि उमा व्यासेश्वरस्वामिने नमः दूर्वाक्षतैः पुष्पैः कुम्भपूरयामि ओम शांतं पद्मासनस्थं सदधर्मक्तं वज्रवस्त्रं त्रिनेत्रं स्फुटं वज्रं च खड्गं वर्षमवेदं दक्षभागे वहन्तं नागं वासं च घण्टां मृळेदवाहं साङ्गतं वामभागे नानालङ्कारितं स्फटिकमणिनिभं भारतीसं नमामि श्रीदेवी महाभागवदेवगीरचक्रवर्ती श्रीमहादेवसहस्रनामस्तोत्रं श्री उमासहित व्यासेश्वरस्वामिने नमः नमस्ते पार्वतीनाथ देवदेवपरात्पर अच्युतानक पंचासा भीमा सरुचिरानना व्याघ्राजन परिधाना पादगोविवर्जिता पंचानना महासत्ता महाज्ञानमय प्रभो अदितामे दुर्दर्शा विश्वे सकर्मेश्वर विश्वात्मान विश्वभूतेशा विश्वाश्रयजुत्पते विश्वोपकारिण विश्वेगदां विश्वाश्रिया विश्वाधार सदानंद विश्वानंदानुमोसुते सर्वविदज्ञाना विवर्जित सुरोत्तमा सुरमंजा सुरसुच्या सुरराज सुरोत्तमा सुरपूज्या सुरजया सुरसरसरकांतका सुरारिमर्दव सुरश्रेष्ठा देतु नमो नमः त्वं शुद्ध बोधस्ස शुद्धात्मा जगत्प्रभो शम्भो स्वयंभूरचोग्र उग्रकर्मोग्रलोचनः उग्रप्रतापचाद्विग्रहमध्यगो उग्ररूपवान् उग्रकण्ठ शिवशान्त सर्वशान्तिविदायकः सर्वार्धदा शिवाधारा शिवाभद्रमित्रजित् शिवदशिवकर्ता च शिवन्ता शिवेश्वरः विजयितयुक्तस्य प्रियवेशोदितारः
गंगाधर कपर्दी च जटाजूट विराजितः जटिलो जटिलो राजा सर्वदोन्मत्तमानसः उन्मत्तकेश उन्मत्तानामधीश्वरः उन्मत्तलोचनो भीमश्रीनेत्रो भीमलोचनः बहुनेत्रो दुनेत्रस्य रक्तनेत्रस्य नेत्रकः दीर्घनेत्रस्य पिङ्गाक्षः सुप्रभाक्षः सुलोचनः स्वामनेत्रो नेत्रस्य सूर्यनेत्रस्य सूर्यवान् पद्माक्षः कमलाक्षस्य नीलोत्पलदलेक्षणः सुलक्षणः शूलपाणि कपाली कपिलेक्षणः व्यागो ननैनो धूत्वा व्याघ्रचर्माम्बरावृतः श्रीकण्ठो नीलकण्ठस्य सिद्धिकण्ठस्य कण्टकः चन्द्रचूडो चन्द्रधर चन्द्रमौलि शशाङ्कृत् शशिकान्ता शशाङ्काभा शशाङ्काङ्कितमूर्तिजः शशाङ्कवदनो वीरो वरदो वरलोचनः सरचन्द्रसमाभास शरदिन्दुसमप्रभः कोटिसूर्यप्रतीकाश चन्द्रास्य चन्द्रशेखरः अष्टमूर्तिर्महामूर्तिर्जयमूर्तिर्भयानकः भयदाता भूतात्मा भूतभावनः भूतादिगो बोधवर सर्वभूतप्रपूजितः भूताध्यक्षो महाभूतप्रेतभूमिप्रियो वसि भूतेषु गिरिशवसो गिरिराजसुताद्भिः हिमाद्रिस्व महाद्रिस्व महारुद्रप्रभावान् महामहो महाधार सर्वाधार परात्परः परात्मा परमपूर्णप्रधानपुरुषो व्ययः परे सपूर्णकामस्य सर्वकामफलप्रदा परानन्दो महानन्द परमेष्टि परङ्गुमान् ईश्वर परमाराध्य सदा मुक्त सदोसुखः सदोकर सर्वदा शान्त सर्वदा निजतत्परः सर्वज्ञ सर्वदोज्ञानी सर्वज्ञ सर्वज्ञमृडः सर्वार्धदिक् सर्वमय्या शरण्यो मुक्तवसनः कामी कमलपत्राक्ष कलाधार कलाधरः कालः कलनकर्ता च कमनीयकलापतिः अष्टाधार सर्वसम्पस्वरूपो नागभूषितः बोधनादो लोकनादो विश्वनाथो विरोपदृक् बलवान् बलिनां श्रेष्ठो बलवानपराश्रयः काममत्त कामवेत्ता कामनीव सकृद्भवः कविः एकाननसंवास कालानलविलोचनः कुरूपे कुश्रीकृद्ध सर्वान्तः सुबुद्धिमान् सुशीलो लोकसंहार्ता लोककर्ता दिनेश्वरः सर्वकर्ता सर्वहर्ता सर्वपापप्रणाशकः सम्पत्प्रदा सर्वसम्पत्स्वरूपे लोकशङ्करः सर्वबुद्धिमया शुद्धचेता शुद्धमतिशुचिः योगीशो योगिनान्द्रिष्टो योगीशो योगिनीपतिः युगान्तको योगपरसर्वयोगीश्वरात्मकः युगान्तकृद्योगिपरसरा योगपरायणः योगिश्रेष्ठो योगिवन्द्यो योगम्य सनातनः योगवेत्ता महायोगी साङ्ख्ययोगस्य योगवान् युगान्तादिशतेजस युगान्तजनदस्वनः जगदाति जगद्धाता जगदीशो जगद्गतिः लोकसाक्षी जगद्वेदो जगज्जीवनभावनः कुलीना कुङ्कुमाप्तस्य कालरात्रिस्वरूपः कृष्णकण्ठः कालकण्ठः बुद्धिवासा पुरुषोदरः करालास्य क्षेमदाता क्षेमकर्ता क्षेममयः क्षेमवान् क्षेत्रपालस्य क्षेमी क्षेमकरः सदा कामदेव कामरूपकर्महीन सुखोपनः कर्मकार कर्महीनो विकर्म कर्मवर्जितः क्रोधमूर्ति क्रोधमनः कोटिगन्धर्वसुन्दरः कर्मज्ञकर्मोदरः कर्मकाण्डविशारदः विशानरेता कामाक्ष कामरूपी कुतूहली गन्धर्पदर्पदमनः कृष्णादिनवराम्बरः कुन्दपुष्पनिकः काशीपति कालीपतिस्करः काशेशयः कोमलाङ्गो विकर्णस्य कूटस्य कुण्ड मुक्ताचूर्णेन संयुक्तं ताम्बूलं तदुपेतं वामेशे स्वामिने नमः ताम्बूलं अनुपयामि ताम्बूलचलनानन्तरं शुद्ध आचमनं समर्पयामि नीराजनं समर्पयामि नमस्कारोमि नमः पार्वती सुता हर हर महादेव हर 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 शम्भो महादेव शम्भो महादेव शम्भो महादेव शम्भो महादेव शङ्कर गिरिजा रमण शम्भो महादेव
శంభో మహా